ख़बर शामिलु कंदासीं तलार मां रिपोर्टर मोहम्मद हनीफ़ मलाह तलार वेझो ॻोठु हाजी गुल मोहम्मद राहुकड़ो जे ॻोठाणनि जो गुज़िरियल सत महीननि खां बासरनि पारां पाणीअ जो वाटर बंदि करण ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो करे सख़्तु नारेबाज़ी कई वई उन मौक़े ते ग़ुलाम हुसैन राहुकुड़ो गुलाम रसूल राउकड़ो गुलाम नबी राउकुड़ो गुलाम अली राउकड़ो ऐं ॻोठाणनि एतिजाज कंदे असांजे ॻोठु हाजी गुल मोहम्मद राउकड़ो जो पाणी सुल्तानी वाह मां निकिरंदड़ वाटर एकहतरि आर डी गुज़िरियल सत महिननि खां बासरनि अली नवाज़ खोसो ऐं गुलाम हैदर खोसो एरिगेशन वारनि सां मिली भगत करे बंदि करे छॾियो आहे जंहिंजे करे असां जूं ज़रई ज़मीनूं बंजरु बणिजी वियूं आहिनि असांजो हिन साल चेट जो फ़सुलु बि तबाउ थी वियो ऐं हिन वक़्तु कत्तीअ जी आबादी करण जो वक़्ति बि वञी रहियो आहे न वरी असां अञा ताईं बिज पोखियो आहे असां वटि पीअण जे लाइ बि पाणी न जानवर बि उञ मरी रहिया आहिनि फ़सुलु तबाहु थी विया हुननि जो वधीक चवणो हो त असां हमेशह पीपल्स पार्टी के वोट ॾिना आहिनि कोरट सगोरी में पिणु केस हली रहियो आहे पर हिन वक़्तु ताईं असां को बि इंसाफ़ु न थी सघियो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान चीफ जस्टिस ऑफ हाई कोर्ट सिंध लाॻापियल खाते जे वज़ीर पीपीम पी ए मीर अला बख़्श ऐं ॿियनि सभिनी वसवारनि खां मुतालबो आहे असांजे ॻोठ जो बंदि कयल वाटर जल्दी खोलाए ॾिनो वञे त जीअं असां आबादी करे पंहिंजो गुजर करे सघूं ॿी सूरत में एहतिजाज जो दाइरो वधायो वेंदो